এটা आम टिकाली पहुँची गनु गाड़ी एवं तले रखा हो देख लगे मौसम बढ़िया अच्छे और जंगल एरिया देख अरे आमर मिस इंडिया अरे दे दुटा এটা চালি চালি জিমু আরে আমার হিরোইন এনা ডান্স প্রোগ্রাম আছে ওকে মারি থিনি কিনি গা ছানবি কে নাই দেখো রে সব মাংবা देखो पे केंदे देखी जाओ कि नहीं देखो देखो कमेंट कह आम सानवी देखो ये पहुँची नु बोलचन अधा लोग ये तलु एखान चढ़ी पारबार और आमर दुईटा हिरोइन देखो धाइन पूरा आगे पले गले ना आम पछे रही जाइचु हेदे बेसी दूर पले गले ना देखो पहाड़ ऊपर बिल्डिंग देखो এটা চিত্র কাটা চালিয়ে দেখো পিলে এটা হলা টিখালি ড্যাম আর পাখরু দেখো যা সানবি ছাড়ি দিও একলা চালি চালি জিমি বইলা আর উঠছে এটা সানবি এ ইয়ার কিন্দ্রি করিয়া হাড় বুলি করিয়া হ্যাঁ ভেরি গুড ये सानवी पहुंची गला सबकर आगे सानवी तापर पछे पछे एते अंता चित्र काटी जन देखो टिखाली ने माछ कुम्भीर रुई माछ भाकुर माछ सब माछ पाइबो ना डॉल्फिन फिर डोंगा डुंगी हेटा आमे बसला चित्र काटा हिचे तो कथा नहीं सुनवार भागी बुलुचे कुम्भीर संगे फोटो गोटे खिची आसन भी सानवी तो नर्दे नर्दे पलाला सानवी गाड़ी होचे यार यार जमा आओ आओ ए सानवी आज मा पला मा हेदे इरा মই মাছ মারুছে গরি লগে করি সানবি নেই আসে বলছে ওচে ওচে ইরা সুমিত মাছ মারুছন জালতি এটা গান রে মা ফটো এটাই ছাড়ি দিলা পড়ে এটা আমার সানবি ধরতে নদী ওচে এটা দেখো টিকালি ড্যাম পিলে পানি দেখো पानी देखले नर बसी जीव केनता आवाज होचे खल खल हमर हिरोइन एटा फोटो सेल्फी गुटे नौजन बाकी सब गुलो गुटे गुटे नेमु पछे नेक्स्ट टाइम ए टापू भीतर भोजी करमु देखो जूम कर देखे दउछे केते भीतर আছে 1 किलोमीटर गला परे छुटिया जंगल उडे नदी मझी मुजा আছে এটা তো साइड व्यू देखो टिखाली रो लोग मने बुझी बाती करी छन बढ़िया जगह है फुल पैसा वसूल जगह एटा है